जय जोहार संगवारी हो, राम राम। आप मन के स्वागत हे मोर एक अउ नवा ब्लॉग मा। संगवारी हो, आज के ब्लॉग मा ना खेत मा काम, ना मोटरसाइकिल के सफर। आज हमर घर मा एक ठन बड़े अधिकारी के कार्यक्रम हे। कोई पूछा, कोन अधिकारी? चला, मही बता देत हंव। अरे, ओही जेन ह 2.5 महीना पहिली बिना आवेदन, बिना इंटरव्यू अउ बिना वोटिंग हमर घर के मालिक बन गे हे। आज ओखरे छट्ठी कार्यक्रम हे। घर म एतका तैयारी चलत हे कि लगत हे मुख्यमंत्री जी आत हे। फेर असल म सब्बो तैयारी 7.5 किलो के नानकुन मेहमान बर होत हे। ए करिया बादर ला देखव न संगी हो, पूरा छट्ठी के कार्यक्रम का पानी पानी करे बर आगे हे। एक तो रात कन के पानी गिरत हे, तभो ले एखर मन नइ माढ़े हे, फेर गिरहंच कहत हे। देखत हो संगी हो, कइसे घोड़ा बेच के सुतत हे, हैं? एला जइसे कुछ पता ही नहीं है कि आज के कार्यक्रम एकरे बर रखे गए हे तेला। देखत हो, नींद म भन्नाए हे, खोसर खोसर मारत हे। सबो झन मन आशीर्वाद देथे कि लइका बड़े होके अफसर बनय, डॉक्टर बनय, इंजीनियर बनय। फेर अभी तक एखर दाई ददा के इच्छा ए हे कि रात के 2 बजे रोना बंद कर दय। संगवारी हो, आज के दिन ह हमर परिवार बर बहुत खास हे, काहे कि नानकुन मेहमान के संग म नवा जिम्मेदारी अउ नवा खुशी आए हवय। आप मन घलो कमेंट म हमर लइका बर आशीर्वाद जरूर देवा। छोट खन हाथ, नानकुन मुस्कान, घर ला बना दिस स्वर्ग के समान। मिलथन कल अउ एक नया ब्लॉग म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम।